वाह, कम खर्च में बढ़िया घर कैसे बनावल जाला ई लोग से देख के सीखा। और सिंपल पैटर्न बना के भी कुछ खास नहीं कल गई। ऊपर तहार टीन के छत बा, वो जो बल्ब लागल बा वो झूड़ी के अंदर बा, सिंपल पंखा और टीन के शेड के भी इतना सुंदर से बनावल गेल बा। ऐसा नहीं कि बहुत ज़्यादा स्पेस बा, एकरे अंदर सोफा भी बा और 2 आदमी शेयर कर पाओ ऐसा बेड बा। ठीक बा, साथ में बाथरूम भी दिहल बा। देखिए एक बार बाथरूम, तो ये बाथरूम बा, देखा कितना सुंदर सही बाथरूम बनावल बा और सेम छत के शेयर करता। अगर देखबा तो एजा से जौन पार्टीशन आवता, ये पार्टीशन ही कंटिन्यू भइल बा एने से। छोटा सा शावर भी बा, यही में तहार गीजर भी बा, नहाए खातिर बेसिन, छोटा सा शीशा और इस शीशा में प्यारा चेहरा हम बनी। एग्जॉस्ट खातिर खिड़की बा और खिड़की से व्यू देख ला एक बार।